अउ धनेश भैया? हाँ, सब घर में सब बढ़िया। अच्छा। अउ सेवक, कैसे चलत तैयारी? सब टकाटक हे भैया। देख सेवक, मैं पूरा दशहरा टीम के अध्यक्ष होए के नाते बढ़िया सोच समझ के तोला ये काम ला सौंपे भाई, मोर नाक मत कटा। हाँ भैया, हाँ। वैसे अउ कतेक समय लगही पुतला बने में? ये साया भर पहनाहूँ तहाँ रेडी हे पूरा। अरे वाह, हाँ। बढ़िया। कहाँ है पुतला? वो है ना, जा देख ले। अरे। सेवक, ए सेवक। हाँ भैया। अबे, अइसना रावण कहाँ देखे दू मंजिला? पिक्चर में। तेरी पिक्चर। अबे, वो चुप निकाल अउ लाइन से जमाओ, नहीं तो रावण की जगह में तोला भून दूं मैं। हाँ, सेवक डबल काम नहीं करे। करत हूँ भैया। ए धनेश, धनेश, काका मर गए रे भाई। हैं? आओ नहीं, चल जल्दी। माँ कसम। जा तो। ए, अचानक कैसे हो गया सेवक? पता नहीं भाई, रात के अचानक सुर्रा गे कहाँ पीछे। काका। राम राम। सत्य है। राम राम। काका, ये अचानक से कैसे फट ले मर गए काका? तोरे सेती तो मरे हन रे चोदू हो। हाँ, हाँ, हमन का करेन निपोर? आधा रात के मोला कोन पियाइस रे? वाह, हमन खुद एक बुआ में दू झन मरत रहेन ना यार, ऊपर से ते आके जो ज्यादा पीहूं पीहूं कहिके हमन पिया देन, कस यार? तो तैं के दरी जहर ल मिला के पिया देबे निपोर। जा देबे पोस्टमार्टम रिपोर्ट ला। कस यार, नहीं पिलाना रहिस त मना कर देते। जहर ल मिलाए के का जरूरत रहिस? हाँ साले, चल मोर भुंजाए के समय हो गया। ए धनेश, ए धनेश, कहाँ जात हस? बाबा, तबीयत खराब हे, मेडिकल ले घर जात हूँ। हाँ, तबीयत खराब होही, चल ना माता के सेवा करो, माता रानी के। एक ताल मारबे, कइसनो तबीयत ह ठीक हो जही। अरे, वही तो मारे के हालत में नहीं हूँ बाबा, एकदम तबीयत खराब हे, कनिहा पिरात हे सूत में यार। अरे जवान शरीर यार, एक बार चल तू बजा देबे, मैं डहारे। अरे वही तो बजाए के हालत में नहीं हूँ यार, तबीयत खराब हे, कनिहा पिरात, हाथ गोड़ कांपत, सूत हूँ मैं, इमरजेंसी कैसे करथे यार? सुन, नवरात्रि के समय ये विकराल रात हे, चुपके से जाके सूतबे तैं, हमन एती जमा के। जय माता दी। जा जमा। बोल दुर्गा मैया की। अरे आज मजा आ गया यार, बरसात में। घरो जाके मन नहीं लागत हे बाबा। नहीं तो लागत हे। एक तारा मार देते। अरे मन हा नहीं लागत हे, हाथे हाथ तो पिरा गे। हाँ। अरे चल न, का वो तरिया खाल्हे में का गरबा होत हे। अरे महूँ बाप पुरखा म देख ली, चल। चलो जाबो। चलो, चलो। बाबा, देखो, देखो। ये तो धनेश हरे, देखा 10-12 मेड़ वाला, यहाँ नाचा दे। ए, छोड़ बे, छोड़ बे। अरे छोड़ ना, मोर चप्पल। बिकट घाम हे अभिषेक। हाँ यार, बिकट घाम हे। साला मौसम ला देख ना एकदम। अबे अभिषेक, काका नवा टीवी ले हे तइसे लगथे, रुक तो आवत हूँ मैं। बोल टीवी महाराज की। या नवा टीवी ले हो का काका? आजे तो ले हंव गा, आ ना। हाव, हाव। नारियल ल त मैं फोड़हूँ। ले फोड़ लेबे जा। बोल टीवी महाराज की। मैं पथरा खोज के आत हूँ। ओम शंकरा गणपति भगवान की जय। ओम नमः सरस्वती। बोल टीवी मैया के बढ़िया मजा से चल जावा, हम तुम्हारी विनती करत हन। ओम नमः शिवाय। हैं? ये क्या हो गया? शनिचर हट के साला, अरे। Hello, hello, audio check, hello, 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 hello. देख तो धनेश, 2 दिन हो गए मोबाइल बंद हे, चार्जिंग चढ़त नहीं हे। अरे यार निपोर, तोर मोबाइल के चार्जिंग पिन खराब हे यार, ये दे डगमग डगमग करत हे। तोर मोबाइल के चार्जिंग पिन ला बदलवा, नहीं त नवा चार्जर ले चल। ला दे दे। ए देख काका, 65 वाट के एकदम फास्ट वूक चार्जर, भुक ले 10 मिनट में फुल, जा ले जा। अउ कछु? अरे अउ का कुछु, कुछु देवत हंव त लेग ना भाई, हैं? आंख बंद करके ले, घर के आदमी हंव ना, खराब चीज नहीं दंव तोला, जा चेक कर ले। हाँ। Hello, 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 check, hello, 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 check, hello. त धनेश, एकर कोई गारंटी वारंटी? ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। चार्जर साट रिहिस का जी? वो फोन ला दे बना के। अउ सेवक, का हाल चाल? देख रहे हैं, राजीव से बोल के भाग गए। फिर वही। हाँ, खा लेना भाई। सुन ना, ए गाड़ी धो दे एकदम चकाक ले, अउ एक नंबर टॉप के सीट कवर लगा। कतेक समय लगही? 2 मिनट लगही धनेश। हाँ, ले चल जल्दी कर, बैठे हँव इही मेरा। हाँ, हाँ। साले अभी तक नहीं धोवा। अरे ले ना यार, अब कतेक टाइम लगही? 2 मिनट, 2 मिनट के 2 घंटा पुरो देस निपोर। ये 2 मिनट राजा, एक ठो ताला जोड़ के आत हँव। सारा 2 मिनट, 2 मिनट के पूरा बिल हो रहा था, भागे लगही। ए, सुन ना सेवक, 5 मिनट समय हे का भाई? हाँ, हवय ना भाई। हाँ, हाँ, मैं तेल डलवा के आत हँव, गाड़ी भूर भूर करत हे यार। हाँ, आत हँव तो 2 मिनट, 2 मिनट। बढ़िया खाली हे रे। निचट घुनघुटा से सारा रे। अउ कतेक समय लगही? ये दे होगे बस। हाँ, एला धो के सीट कवर लगा तो एमा। हाँ। हेलो। हाँ, वो अरे, ते हाँ? ये फंस गया सीएम। ओहो, अइसने खाली दिखिस त आ गे रहेंव गा। खाली तो मोर दुकान होगे होही। चल उहाँ, ये तो मोर भाई के दुकान हे। ले चल ना, आवत हँव। चल बे। हाँ, चल ना। बने तो लगत हे भैया। मंदिर में देख के तोला मुच मुच हाँसत रही धनेश। तभे अकेला बैठे हे का? हाँ, वो जा, तभे अकेला बैठे हे बच्चा, एकदम सुशील लड़की हे यार। बोली देथँव। ओकर बड़ा तो हिम्मत कइसे मोला ऐसा बोले के, हैं? कि मोला अइसने लड़की समझे आज का? तोर जैसे टूरा मन के कारण ना आजकल टूरी मन सुरक्षित नहीं हे। रोगहा हो। सकल ला देखे तो बेंदरा मुँह जैसे हवे तोर। तोर रहे ठिकाना हे, खुद के घर हवे? किराया में रहिथँव। तुमन आशा दे हव तो मैं गे रहेंव। चार झन के बीच में झापड़ मार के तमाशा खड़ा कर दिस, बता। हैं? अरे लड़की मोर खुद के घर पूछथे यार, किराया में रहिथँव, 10,000 कमाथँव, का गलत कमाथँव? लेकिन नहीं, हर टूरी पैसा के पीछे भागथे भाई। मैं गलतफहमी में रहेंव यार कि टूरी मन अच्छा रहिथे दिल के। हर लड़की पैसा के पीछे भागथे भाई, आज साबित होगे। हैं? नहीं पटना रहा सीधा, वो सारा देख, पढ़े लिखे आदमी कोई इज्जत नहीं हे, हैं? लेकिन वो सारा छपरी मन के जेकर पहिने के ढंग नहीं हे, ओकर से सेटिंग होथे। गाड़ी काबर रोक देस यार? सिग्नल हे यार। सिग्नल के सीखते इसी दिमाग खराब, ऊपर से सिग्नल। नहीं, ते पहले पी। ते पहले पी ना, ते पहले। थोड़ा, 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 थोड़ा। ये सारा ला लाहूँ अब मैं जाने। अरे, अरे, अरे। अबे पी ना। पूरी कसम जावत हे सारा बेटा, शरम आवत हे तोला? ले बेटा, कुछ नहीं है, ये टेंशन में है, तू जाना है। कतेक उमर हे रे, कतेक उमर हे तो? 15 साल। समाज वाला के हमला बेइज्जती कर। अरे मैं का बेइज्जती करत हँव? तैं मोर बेइज्जती करत हस, तोर टूरी मिलके पूरा पारा के बेइज्जती करे। मैं बेइज्जती करत हँव? अरे यार, तैं साइड रे, कैसे आवाज में बात कर सकते हैं? थोड़ा होश से बात कर। अरे यार, हम लोग सुन, चुपचाप बैठ, चुप बैठ, चुप बैठ, मैं बात करत हँव ना, चुप बैठ, शांत रह एकदम। देख सरपंच साहब, मैं बतात हँव, हमन बहुत बदनामी झेल डरेन, बहुत ज्यादा बदनामी झेल डरेन। बता पापा, का नाम से बदनाम हन हमन पूरा मोहल्ला मिलके, का नाम से बदनाम हन, तहीं बता चल। अरे तैं का बोलबे, मैं बतात हँव, सुन, आँख कान ल बने खोल। देखव सरपंच साहेब, हमर पूरा मोहल्ला मिलके हमन बदनाम हन सूर्पनखा के नाम से। कारण बताओं का हे? हमर मोहल्ला के जतना भी टूरी जात हे, सब झन का करथे, कोई भी खोरवा, बिलवा, लूला, लंगड़ा, कोनो भी टूरा ल धर के भाग जथे। एकरो टूरी आज भाग गे, बता। ये तो बदनाम होय ही हे, संग में फेर आज हमर मन के नाक कट गे। फेर आज सूर्पनखा के गे कोई ऐसा, कतना बेइज्जती लगिस होही हमन ला, बता। अब हमन अउ बदनाम नहीं होय सकन, भगाव एला। चुप रे, नान बोटी नहीं, टाय टाय बात करथस। सरपंच साहब, लड़की मोर भागे, मोर दुख मोला लागे, एला का दुख लागे? तो ज्यादा दुख होवत ना, ते गांव ले भाग, आन गांव जाके दुख सुना अपन, चल। अच्छा। सुन ना, सुन ना, अनाप शनाप मत बोल। ये अगर पापा है, अनाप शनाप मत बोल। रुको रे बाबू हो, रुको, लड़ाई करे से कोई फायदा नहीं है। मगर मगर मारत है। सुकालू, तोर लड़की भगे हे ना, तोरे बस बेइज्जती नहीं है, हमर मन के पूरा बेइज्जती है, हमर गांव के बेइज्जती है। सब ला इसने भगा देबो, तो ये गांव कोन रही? कैसे दाऊ जी? सही बात है। देख सुकालू, तोर लड़की भगे हे त तोरे भर बदनामी नहीं होवत, ये गांव के पूरा बदनामी होवत हे, हमर समाज के बदनामी होवत हे। अपन टूरी ला ढंग से पालन पोषण नहीं करे सके, भाग के साले। नहीं जा, एकर समस्या के समाधान इहें निकालबो, ये पंचायत में निकालबो। कैसे रे धनेश? सुन धनेश, लड़ाई झगड़ा होए से कोई फायदा नहीं है बेटा, आज तक काकरो बने नहीं है। तहूँ तोर पारा के अध्यक्ष होथस धनेश, तुहू मन दो भाई होथव, एक भाई दिल्ली गे खाए कमाए ला, अगर ओइसने कुछ करके आ गे, त का तुहू मन ला भगा देबो रे गांव ले? कैसे बात करथस सरपंच साहब? दोनों बेटा मोर सोना है, सोना। एक बेटा ये है, एक बेटा दिल्ली में है। बिना बताए, बिना बोले वो हा मोर करा मिले ला आथे। अतना मया करथे वो हा मोर से। मैं अपन मया करथंव दोनों बेटा से। ए सरपंच, रुका, रुका, रुका। कोन ए साले हरे? रुक, रुक, रुक। एकर टुरी काकर सन भगे, मोला पता हे। काकर ती भगे, बता तो मोला रे। अरे ओला छोड़ तैं, मोला बता काकर तिरन भगे। सारा ल नारियल कस नहीं निछुनहूँ ना, मोर नाम धनेश नहीं। एक मिनट, ए, टंगिया ला रे। का निपोर ला निचबे, तोरे बड़े भाई ताय। ए देख, फोटो ला फेसबुक में डाले हे। पापा, ए भैया ह दिल्ली ले घर आत रिहिस ना, मोर से मिले बर। निपोर ला आवत रिहिस, तोर बर नहीं, टूरी बर आत रिहिस, साला बीच में धर के भाग गे सारा। अबे तो फंसा दिस। बता रे सुकालू, अब का करे जाए? सारा खुद के आदत में कीरा परे, अउ हमन ला गांव ले बाहर फेंक दिया रे। डबो डटा रे। मछली तो पोठ होही भैया। काय देखत हस रे धनेश? काका, तोर डबरा म पोठ मछली होही निपोर। उहाँ कहाँ निपोर रे? खोकसी तो खोकसी, बेंग ठुर्रुल नहीं पास। चोदू बना से बर। हव बना। ले न त काका, हमन ला छींच के देखन दे। जा न भाई, शौक हे त जा। चल, चल। अच्छा से तो मरबे सेवक। हवे भैया। अरे नहीं, अरे टूरा, समय बर्बाद झिन करव। अरे रहा नहीं निपोर, टमरन तो दे। ए दे, ए दे काका, नहीं ये कहत रहे निपोर। हेलो पुलिस। साले चोरो, चला बैठा। अरे सर, वो खुद वैसे का करत रहिस हे मन जी? साहब, एमन मोर डबरी ल जबरदस्ती छींचत हे। अब मना करे त मोर मुंह ल फोड़ दिस हवय। खुद कहत रहिस, माँ कसम, छींचे बर कैसे कहा? दे टूरा मछली ले रे। गजब जी छुट्टा आदमी हे। अरे धनेश, हैं? बोकरा ले हुए हम तो आगे। ये तो दम माँ कसम। चल तो। बड़ जल्दी आगे मालिक आप मन। काका चाय लाना। बैठ। अउ बताओ भैया, का सेवा कर सकथव आप मन के? ये तो हमर सियान आहे, बोकरा तुहर दिखा दो। वाह, बिल्कुल। जा न, जा तक ला बोकरा ला। आगे, आगे। त एतिया, ए देख लो भाई, ये हवय हमर बोकरा, एकदम टॉप के बोकरा हे जी, जाने सुंदर, सुशील, आज्ञाकारी नाम के बोकरा रहि गे हे सारा। गाय, गाय, सती सावित्री, नहीं काका। सबसे पहली बात, एकर ना कोई छेरी के साथ अफेयर हे, ना कोई गलत बोकरा मन के संगति, अउ नशा पानी ला छोड़ ही दे, कोई दिक्कत नहीं हे, आप मन बिल्कुल लव एला। दुनिया के मनखे मन ल चोदू बना बोलो जुबां केसरी। कभू कभू खा लेथे गा। सुबह पंचूल्हा सारा, मोर बाबू चोदू बनाथस। ए काका, ते काली खुलेआम गांजा बेचत रहेस ना? तोला कैसे पता होगे रे? अरे मोला नहीं, पुलिस वाला मन तको जान डरे, निपोर आवत लेगे बर। ओ दे काका, आगे। ये दादा, मोटा दादा, अरे दादा। जल्दी भाग। अरे, अरे, अरे। चले, तो 2000 कमीशन। अरे का साहब, एक स्टार तो मैं तोला दे दूँ, 2000। अरे सर, वो खुद है। बस, बस, ले, 3 2 5। दुनिया के मनखे मन ल चोदू बना। सेवक, काका कहाँ हे? दिखत नहीं जी। ए सेवक, काका घर में आगी लग गे का रे? अब घर में कोनो नहीं हे तइसे लगथे। अरे बाप रे, इतना धुआं निकला। ए काका, अजी, एक काम कर सेवक, एम्बुलेंस ला फोन लगा, एम्बुलेंस ला। एम्बुलेंस? अरे भाई, फायर ब्रिगेड, फायर ब्रिगेड ला फोन लगा, फायर ब्रिगेड। हाँ, हाँ। एक मिनट यार, फायर ब्रिगेड के आवत ले घर भुंजा के राख हो जी निपोर, एक काम कर, पानी ला, पानी, तुरंत, तुरंत, तुरंत। हाँ, हाँ। ए काका, अरे कोई नहीं हो का जी, कोनो नहीं हो, माँ कसम। मुद रे, मुद रे, मुद रे। अरे एखर से का होही निपोर, छोड़ एला, छोड़, एक काम कर, ए, बोर वाले पाइप ला, बोर वाले पाइप, तुरंत, तुरंत, तुरंत। का करूं, का करूं? अरे हू बंद हे निपोर यार, एक काम कर सेवक, मैं अंदर जाता हूँ, तो बगल वाले घर से ना बाल्टी में पानी लेके आ, तुरंत मैं ऊपर अंदर से बुझा लगी। दे सेवक, दे, पानी दे, पानी दे। दे। हे प्रभु, या, तुमन इहाँ का करत हव जी? पिताजी ला शांति देवत रहे। लेन देवव ता। सुट्ठा बिगाड़ दे। रोक बे, रोक, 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 गाड़ी रोक। चाबी, और का सेवक? हमरो मन के हो गे हे धने। कइसे बे? तोर हेलमेट? टूट गे। लाइसेंस? घर में छूट गे। दारू पियस बे? तोर चालान कटही, चल बे। ए साहब। हाँ। रोड काकर ए? हाँ। सरकार के। हाँ। सरकार काकर ए? हाँ। मोरे। हाँ। मोर एक वोट से सरकार बने हे। हाँ। दारू भी अपन पिए हंव। हाँ। गाड़ी भी मोरे। हाँ। मोर मन में जइसे गाड़ी चलाओं। हाँ। साहब, तैं मोला नइ जानत होबे। हाँ। तो जो ये ट्रैफिक वाला के डीएसपी हे ना, हाँ। मोर बाबू के दोस्त हे। तैं नइ जानस मोला। चलो, मोर बाप से बात कर। हेलो। और का सेवक? सब ठीक हे? हमू मन के हो गे हे धने। हमने देख, हमर बाप से बात करत हे। मोला पता हे ना मोर बाप कोन हे? हाँ, ठीक हे चाचा। अरे हिम्मत नइ हे कुछु उखाड़े के एखर मन के। का होगे साहब, उठे दूर हला दे दू बार। अपन बाबू के मुँह ल चुरा के पिए हस? हाँ, तैं कइसे जाने? उही बताय हे, ये ले बात कर। हाँ, हाँ बाबू। कहाँ बे सारा बेटा तैं? मोर दारू पूरा चोरा के पी गे। जल्दी आ तैं घर में, तोला हलाहूँ साला। आत हंव, आत हंव। हाँ, हाँ, साहब, देत हंव ना, देत हंव। हट सारा, ये खुद दाऊ कह रहिस हे।